मनेंद्रगढ़ म सुहागिन महिला मन आज तीजा के व्रत पूरा करे के बाद रेती के बने महादेव के करिन विसर्जन। काली घर म फुलेरा बांध के रात म करिन शंकर पार्वती के विशेष पूजा। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेंद्रगढ़ में भी हरतालिका तीज के त्योहार सुहागिन महिला मन डहार ले पारंपरिक श्रद्धा के साथ में मनाए गिस। शास्त्र के अनुसार बताया गया है कि प्रदोष काल के समय माता पार्वती शिव की विधिवत पूजा करे और कथा सुने से विशेष महत्व है। हिंदू पंचांग के अनुसार भाद्रपद महीना के शुक्ल पक्ष के तृतीया तिथि ला हरतालिका तीज व्रत के रूप में मनाया जाथे। एकर तहत पूरा मनेंद्रगढ़ जिला में सुहागिन महिला मन मंदिर में और अपन घर में केला के पत्ता, फूल माला से फुलेरा मंडप तैयार करे रिहिन। एमा मिट्टी और रेती के शिवलिंग बना करके भगवान शिव पार्वती के पूजा करिन। एकर बाद फूल माला, चंदन, धूप दीप चढ़ा करके भगवान के आशीर्वाद प्राप्त करिन और अपन परिवार के सदस्य मन के दीर्घायु के कामना भी करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।